अनार। आ से आम। ई से इमली। ई से ईख। ऊ से उल्लू। ऊ से ऊन। री से ऋषि। ए से एड़ी। ए से ऐनक। ओ से ओखली। औ से औरत। अम से अंगूर। आहा से कुछ नहीं। फिर से एक बार बोलिए। अ से अनार। आ से आम। ई से इमली। ई से ईख। ऊ से उल्लू। ऊ से ऊन। री से ऋषि। ए से एड़ी। ए से ऐनक। ओ से ओखली। औ से औरत। अम से अंगूर। आहा से कुछ नहीं। थैंक यू। प्लीज सब्सक्राइब। बाय बाय।